संगवारी हो, फाइनली अब गीता ला ओकर बर्थडे गिफ्ट दे के समय आ गे। अउ बचे हो? चाहिए? ये में काबर नहीं लूँ? अउ ये ले तोर सेकंड गिफ्ट। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आप मन ला पता है ना, पता है ना? बर्थडे। अउ मोला इतना भर भर के मया दुलार देव, इतना मैसेज कमेंट आ हे, इंस्टा, व्हाट्सअप, यूट्यूब, फेसबुक, सब में आ हे इतना भर भर के। अउ काफ़ी सारे झन ला मैं रिप्लाई नहीं दे पाऊँ, ओकर ना एकदम दिल से सॉरी बोलत हूँ, माफ़ी मांगत हूँ मैं हा। अउ ना जितना झन करे हो ना, विश करे हो, सब झन ला एकदम दिल से धन्यवाद है संगवारी हो। अउ ठंड के वजह से सुबह से हमन कहीं नहीं निकले रहेन, अभी शाम को 6 बजत हे, अभी हमन निकलत हन। हाँ, अभी धूप निकलिस त निकलत हन संगवारी हो, दिन में नहीं निकले रही धूप। ये है ना, 1 बजे सो के उठे, तेकर सेती नहीं निकल पाएन कहीं। उठे था लेट से, उठ गए रहे जल्दी, लेकिन बिस्तर में रहे हस। तो संगवारी हो, अभी एला लेके जात हूँ मैं मंदिर, ओकर बाद हमन जाबो कहीं। का चीज बर कहीं जाबो? ललचा नहीं तो। आज ये मोला पार्टी दी संगवारी हो। मैं हाँ? ते मोर बर्थडे नहीं मनाए, त मैं तोर पार्टी काबर दूँ? काबर नहीं देबे? नहीं दूँ मैं। रात के तो मनान छे, अभी बर्थडे केक कटाए हो। ते हमें बस रहे हम। बताओ का, मुक्कू रहिस हे। अब कौन ला रहना रहिस? माँ तो सूत गे रहिस हे। अब्बड़ झन रहना रहिस हे। हाँ। हाँ। जरूरी है? नहीं। तो फिर? Thank you, तोला बहुत बहुत धन्यवाद मोर बर्थडे मनाए बर। नाक बोजा है कि जो चुचुआवत है? चुचुआवत है, नहीं, बोजा है। सर्दी। तो चलो संगवारी हो, हमन चलथन मंदिर जाबो। अभी कौन सा मंदिर जाबो तेला आप मन ला दिखाबो, ओकर बाद फिर कहाँ जाबो, ओकर बाद फिर एकर गिफ्ट ला भी देना है यार। कहाँ है तब? हाँ यार, गिफ्ट गिफ्ट करथे। चलो। मैं कब बोले हूँ? अभी बोलेच नहीं हूँ। ऑन कैमरा नहीं बोलत हस, लेकिन बोलथे संगवारी हो। नहीं, मैं बोलेच नहीं हूँ। चलो, तो संगवारी हो, हमन आ चुके हैं श्याम बाबा के मंदिर, और यहाँ पे फिलहाल लेवत है गीता ह। का का लेत हस जी? नारियल वगैरह लेवत हूँ। नारियल? हाँ। अउ? नारियल, नारियल, लाल कपड़ा, गुलाब, इत्र, अउ मोर पंख भी लेबे का? हाँ। तो का का लगी संगवारी हो, हमन यहाँ से लेवत हन, ये नोनी के पास से। अउ अच्छा खासा माहौल रथे आजकल, लगथे ना भीड़ भाड़। अब बहुत लोग आना जाना। हाँ, आ रहे ना, आ रहे। संगवारी हो, हमन लेके ना नारियल वगैरह ले ले हन। पूरा कटा था। हैं? अउ अब जावत हन मंदिर, सामान वगैरह ले चुके हैं पूरा, देख सकते हो नारियल वगैरह, ना जी? अउ संगवारी हो, आजकल ना बहुत अच्छा रथे यहाँ पे भीड़ भाड़ मस्त मंदिर में। पहली उतना जा पार्किंग एरिया बन गया। हाँ, अब पार्किंग भी बन गया, पहले पार्किंग नहीं रहिस यहाँ। तो श्याम बाबा के दर्शन करबो, ओकर बाद फिर हमन कहाँ जाने वाला हन तेला आप मन देखू। कैसे जी? चलो। चल। संगवारी हो, आप मन भी दर्शन कर लो मस्त श्याम बाबा के। तो संगवारी हो, हमन यहाँ पे आए हैं मंदिर में बाबा के, और यहाँ पे हमन ला मिल गए। जन्मदिन है, त हमन मिले बर आए हैं। बहुत सारे झन मिल गए संगवारी मन ह, देख सकते हो। अउ एमन फोटो वोटो भी खिंचवाइस हे अभी। दीदी बर्थडे गाइस, और बोलो चॉकलेट दिया। मंदिर में कोई चॉकलेट लेके थोड़ी आते हैं। तो प्रसाद खवाई ना। तो चलो संगवारी, चल। खाए के बाद अब हम आ गए सैंडविच जंक्शन। आज पेट में फुल जगह है। हैं? आज पेट में फुल आज पूरा तो दिन भर यही, मतलब। संगवारी हो, रायपुर के श्री श्याम मंदिर इतना सुंदर है, इतना प्यारा है, देख सकते हो पूरा कांचे कांच के पूरा बने हुए हैं। और बहुत अच्छा से हमन ला दर्शन भी हो गए संगवारी हो। और अभी हमन करत हन परिक्रमा, देख सकते हो पूरा कांचे कांच से पूरा जय श्री श्याम, जय श्री श्याम लिखाए हुए है ना जी। तो खा रही हो? पापड़ी। मंदिर से आ गई? तो संगवारी, हमन मंदिर से आए के बाद अभी खाथन गुपचुप। गुपचुप खा रहे हैं, पापड़ी बनवाए हैं, तेला खाथन। अब अभी हमन कहीं जाबो, है ना? कहाँ जाबो? आज घूमते रहिबो बस। रात में? हाँ, आराम से जाबो, लेकिन घर जाना है और राशन लेके जाना है, चावल, याद करबे। संगवारी हो, गुपचुप खाए के बाद अब हमन आ गए सैंडविच जंक्शन। आज पेट में फुल जगह है। हैं? आज पेट में फुल आज पूरा तो दिन भर यही, मतलब आज यही खाना पीना है बस आज, है ना? आज बर्थडे दिन भर में तभी निकाले थे। मतलब शाम को, है ना? शाम को 6 बजे। तो संगवारी, ऑर्डर हो चुके हैं हमर मन के, अभी थोड़ा सा 5-7 मिनट लगही। अभी अंदर तो बुक है, तो हमन यहाँ बैठे हैं, है नी? तो चलो फिर आज सैंडविच वगैरह हो, यहाँ देख सकते हैं, देखो सैंडविच के बिल भी मिल गए मोला, है ना? एला मतलब गीता के ना संगवारी हो फेवरेट है सैंडविच, है ना? हाँ, अच्छा, मतलब यहाँ अच्छा लगी तो फेवरेट हो गया। हाँ, नहीं वैसे अच्छा ही लगथे संगवारी हो सैंडविच। काबर कि, हैं? नहीं, कॉफी बाद में बोलूँ, नहीं पहले दे देती, मजा नहीं आता, है नहीं? अच्छा, हाँ। तो कॉफी भी पीऊँगा आज संगवारी हो, एकदम फुल डिमांडेड आज बर्थडे गर्ल। कोल्ड कॉफी कि हॉट कॉफी? हैं? हॉट कॉफी कि कोल्ड कॉफी? हॉट चाहिए भाई, ऐसा गला ना। बैठ जाएगा भाई। तो चलो संगवारी, सैंडविच खाएंगे, फिर खाएंगे, पिएंगे हॉट कॉफी। हॉट कॉफी खाएंगे और पिज्जा, सैंडविच को पिएंगे। तो संगवारी हो, फाइनली आ गया इसका सैंडविच। क्यों जी? यस। है? यस। तो अब खाबे? कौन सा सैंडविच मंगाए हस, ले बता। बातें हैं, अब मंगा, थोड़ी ना मंगा। है? तो बोल, तोला पता तो होही ना जी। मैं तोर बर मंगाया हूँ वेज चीज सैंडविच संगवारी हो, देख सकते हो मस्त। और टेस्ट के क्या बात करो, एक नंबर टेस्ट है यहाँ के। हमन यहीं आथन जब भी खाना रहथे, ना जी? हाँ। चल फिर खाथन, कॉफी बोल दे हो, कॉफी आवत है, ठीक है? चल खा, खिलाऊं का? खात खात ना सब ला रिप्लाई कर देथों यार, व्हाट्सएप के ना। हाँ। ये। तो संगवारी हो, चलो टेस्ट किया जाए। ये तो कर डरिस, मैं भी करथों। मिर्ची करेगा? नो है। तेज। तेज है। इतना नहीं रहा। तेज नहीं, गिरा गिरा खाथे संगवारी हो, वेस्ट बहुत करती है। तो चलो संगवारी हो, पहले खाथन, ओकर बाद फिर कहाँ जाबो, चलो आप मन वीडियो में बने रहो। ये। तो संगवारी हो, चलो टेस्ट किया जाए। ये तो कर डरिस, मैं भी करथों। मिर्ची करेगा? नो है। तेज। तेज है। इतना नहीं रहा। तेज नहीं, गिरा गिरा खाथे संगवारी हो, वेस्ट बहुत करती है। तो चलो संगवारी हो, पहले खाथन, ओकर बाद फिर कहाँ जाबो, चलो आप मन वीडियो में बने रहो। सैंडविच तो सपाचट हो गए संगवारी। अब का है? कॉफी। कॉफी। संगवारी हो, अब गर्मा गर्म कॉफी। कहीं गरम है, आते गए थे, पहले मंग ले बोले। अरे तो अभी बनाए, फिर ज़्यादा में जल्दी दे देते करके मैं यहाँ थोड़ा लेट ले हूँ। अब उसको पीने में टाइम लगेगा। ठीक है ना, थोड़ा ठंडा होने दे। संगवारी हो, ठंडा होते फिर पीते हैं और उसके बाद चलते हैं डायरेक्ट कहाँ, कहाँ? पार्सल भी तो करवात हस का? मम्मी से मिले बर। पार्सल नहीं हुआ। बना तो जब तक चाय पी डरबो। आ गे सो, खा पी के? खा पी के आ गया हूँ। अउ खाही कहिके ला हूँ त खा बोल डरिस एक झन। नाक बोहा गे संगवारी हो एकर खावत ले। हानि खाओ तो टुक ले उठा दे। अब एला देखो संगवारी हो। डिम्पल, बोल दे हैप्पी बर्थडे मौसी के तू। हाँ, ओतना बेर देख तो मैं अंधी तो मन से ओतना बेर से उठिस तुरंत वो हैप्पी बर्थडे बोले बर गई। आओ। हाँ। हैप्पी बर्थडे, फूका बोला ना। मेरा काटना हो। मेरा काटना हो। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Geeta दीदी. Happy birthday to you. Happy birthday Dimple. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you. आहा। Happy birthday to you. Happy birthday to गीता दीदी। ए, का बोलथे, सरस्वती तको आ गे अउ सरस्वती मन लेके आए रहिसे गीता बर केक। तो एक बार अब फिर से एक बार सेलिब्रेट करे हन। संगवारी हो, मोर माँ मोला पैसा अउ संगवारी हो, अरे तब मोला 50 मोरे। अपन नहीं दे मोला कुछ। संग में बैठे हन त आधा आधा होही। मास निपट ले। ले चल। नहीं, बराबर चाहिए। नहीं, 20 नहीं डाला भैया, 20 नहीं डाला। ले माँ। बांट बांट के। ले, इमा हो जाई, हो रहा है। बांट बांट के। हाँ, हाँ, हो जाई। ले चल रिम्पल तोर। नहीं, मोर है। अब मोला खाओ। महू बैठो। माँ, महू ला। ले आ, घुमा लो। सुन ना, अभी केक कटे कस नहीं दिखत, काकरो निपटाना है, निपट जाई। काखर निपटाना? तोरे या तोरे? जीजा के बर्थडे नहीं मनाना, हुआ निपटा देता है। हाँ। अब वो रेवती का आवाज जुलाई में, तो रेवती के पहले निपटाना है। हाँ, स्टोरी रखे काम है। निपटा देता है ना। ज्यादा गर्म हो गया। एक कर भी उतना झटका। माँ देख, ये केक खा तो क्या रेवती ला? हाँ, सही बात। हाँ, तो मुंह के निकाल दी। निकाले दिए, अंगूठा करके। हाथ के। नहीं, हाथ के चाट का। मैं ऐसा खाऊंगी क्या? जाओ, देते बोला चटवा दो, मेरे को। अरे, हाथ फेंके हो। नो, हाँ, वो पगला मोर हाथ के धरे के है। आ ना बाबू, झूठा। नहीं तो देख, कोई भरोसा नहीं। बात ओकर नहीं है। ले बेटी। खतरा दिखत रे बाबा, कैसा पूरा बाल मांगे। काकर? अरे, कल के ये कोई बने दिन बने चले गए, लेकिन करे। कुछ कर, कुछ कर। मस्त स्वाद है। मैं अच्छा ही नहीं कहा था। चल भाई। हमारी वो बर्थडे वगैरह मना के अब हमन जात हन घर। अउ खाना तो घर में खाए नहीं है, वहाँ भी नहीं खाए हन, काबर कि पेट एकदम, सैंडविच वगैरह खाए हन ना, अउ कॉफी वगैरह पी रहे तो एकदम मोटा मोटा लगत हे। रात में भूख लग सकथे, एकर सेती खाना वाना हमन लेके जाबो बाहर से इधर। अगर रात में भूख लगी तो खाबो, फिलहाल तो अभी पेट भरे भरे लगत हे। तो आप मन अभी वीडियो में बने रहो संगवारी हो। अभी मैं गीता ला ओकर बर्थडे गिफ्ट ला देने वाला हूँ थोड़ा देर में घर पहुँच के। अउ का गिफ्ट हे तेला आप मन देखू, है ना। तो चलो हमन पहुँचथन घर। अउ देखो संगवारी, हमर रायपुर के रेलवे स्टेशन, या पेड़ में तो आ गए। हाँ। संगवारी हो, फाइनली हमन घर आ चुके हन। अउ ते का करत हस नोनी? मोबाइल कोचकत हे। संगवारी हो, फाइनली अब गीता ला ओकर बर्थडे गिफ्ट दे के समय आ गे। अउ बचे हो? चाहिए? ये मैं काबर नहीं लूँ। तो संगवारी हो, अब मैं देथों गीता ला ओकर बर्थडे गिफ्ट। अब ना मैं ला के रख तो डरे हों, एला दिखाए नहीं हों मगर। चल, ये पहला गिफ्ट है, ठीक है? एला पहली ओपन। कैसन बड़े जाने हो। एला पहली खोल, ठीक। संगवारी हो, ये पहला गिफ्ट, ओकर बाद, एकर बाद नेक्स्ट एक गिफ्ट अउ हे। एला मर्डर करे बर देन त कुछ। अरे, वो भी देर लगी कम हुई। चलो, कहाँ यार चाकू? ना बेटी। ये ले, फटाफट खोल, चल। अब किसी ले बात मुक्कू है। वैसे एला फाड़ देन जी सीधा। रुको संगवारी, मैं थोड़ा मैडम मदद करता हूँ। फाइनली खुलने वाला है और सबसे ज्यादा एक्साइटेड तो मुक्कू है। देख ना, ये। वाह, कई गजब है यार। ये देखो संगवारी हो, अलवा जलवा एक ठन गिफ्ट बनवाए रहे हो एकर बर। कैसे लगत तेल कमेंट करके आप मन बताहू। कहाँ से लाए तो एला यार? हैं? कहाँ से बनवाए? एला मैं बनवाए हूँ गिफ्ट हब होलसेलर करके, ओकर पास से करवाए हूँ, बनवाए हूँ। ए बेटा, चाप मत रे। अब एमा संगवारी देखो, एकर ना बर्थडे डेट लिखा है कैलेंडर के साथ, नाम लिखा है ये मेरे ऊपर में यहाँ पास, अउ फोटो लगे हमर मन के चार पांच ठो। तो ठीक है, ये हो गए। एक नंबर। अब चल ठीक है, ओला साइड कर। ये ना? हाँ, अउ ये ले तोर सेकंड गिफ्ट। ओह my God, चांदी के पायल। यस, तोर पायल टूट गे रिहिस ए ना? बेटा, ये बड़ परेशान करथे मुक्कू। हैं, तोर पायल टूट गे रिहिस ना? हाँ यार, थोड़ा सा ही पकड़े रहिस, बल्कि ना वाला निकाले रहे, कहाँ है वो? रखा है अंदर। अच्छा, तो संगवारी हो, वाओ। पहन के देख पैर में। गिफ्ट मिले है। संगवारी हो, एकर ना घर पहिने वाला पायल टूट गे रिहिस हे, बाकी तो एकर पास मोटा मोटा वाला पायल हवे। तो मैं सोचे हूँ इस बार ज़्यादा कुछ तो नहीं करत हन, तो कम से कम पायल ही ले दिया जाए। अब मुक्कू ल देखो कितना, इतना खुश होथे ना, एकदम इंटरेस्ट लेथे हर चीज बर एहा। कि पूछ मत। हाँ देखो। तोरो गर्लफ्रेंड बर लेबो का इसने? कैसे? ढीला हो गया का जी? नहीं, ठीक है। है? थोड़ा सा लगत का? हाँ, थोड़ा सा ढीला है यार। हाँ, ये दे यार, हाँ। है ना? हाँ। बाकी पसंद आइस कि नहीं आइस? एक नंबर, मस्त। है? खुला से, हाँ। रेगुलर यूज के हिसाब से लाए हों। बाकी तो बढ़िया है, thank you, बहुत बहुत धन्यवाद दो ठो गिफ्ट दे बर। है ना? अब भले नहीं मनाए संगवारी हो, लेकिन अच्छा लगिस। मनाए हन, जैसे भी मनाए हन। घूम घूम के, खा खा के मनाए हन। खा खा के मनाए हन, मजा आ गया। भले सुबह से निकले हन, शाम को ही निकले हन। बाकी कोई कमेंट मत करू कि एक साल मना ले, ओकर बाद नहीं मनाओ, लेकिन हमार कोई पर्सनल रीजन है भाई, जो कि आप मन ला धीरे धीरे पता चल जाही। कैसे? हाँ, तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। गीता ला मिल गया ओकर गिफ्ट। अउ आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। कैसे लगिस गिफ्ट तेला आप मन भी कमेंट करके बताहू। गीता तो बता दिस। अउ ये वाला गिफ्ट कैसे लगिस तहू ल बताहू, है ना? हाँ। तो चले। चल, कहाँ जाबो? मिलथन नेक्स्ट वीडियो में। हाँ। जब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि। देखे, एला पसंद आगे तोर पायल। एला का पसंद नहीं आए?